बघेल जी, हमन ला एक चीज बतावा, जो बूढ़ा देव के जो मूर्ति हे, ओहा कांसा के ही, ओमा दान काबर करना हे? काबर कि हमर कुल देवता ह अंधियार में मटियाए परे हे, धुर्राए परे हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन कुल देवता, अपन मूल देवता बूढ़ा देव ला अंधियारी खोली से निकाल के कांसा के विश्व के सबसे बड़े मूर्ति स्थापित करके जगजग ले सूरज नारायण के अंजोर में जब स्थापित होही, मुख्यमंत्री, गृह मंत्री, शिक्षा मंत्री, संस्कृति मंत्री, कृषि मंत्री, तमाम, तेकर बाद भी स्थिति में परिवर्तन काबर नहीं आवत हे? जय जोहार संगवारी हो, आरजे न्यूज़ में आप मन के स्वागत हे। मैं हूँ आप मन के संगी प्रियांशु कश्यप और हमर बीच आज उपस्थित हे एक ऐसे शख्सियत, जेहा छत्तीसगढ़ के संस्कृति, छत्तीसगढ़ के भाषा और छत्तीसगढ़ ला बचाए बर एक छत्तीसगढ़ के अस्तित्व के लड़ाई लड़त आत हे और अभी भी लड़त हे। त ओमन के नाम हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष अमित बघेल जी। त सबसे पहले अमित बघेल जी, स्वागत हे आप मन के। जोहार छत्तीसगढ़, आरजे के देखइया जनता, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना कति ले जोहार छत्तीसगढ़। बघेल जी, हमन जैसे देखत आत हन कि आप मन के जो लड़ाई हे, जो संघर्ष हे, बहुत लंबे समय से आप लड़ाई लड़त हा और अभी हमन जानत हन कि 8 अप्रैल के आप मन के यात्रा हे, बूढ़ा देव यात्रा, जे हा रायपुर पहुंचने वाला हे, त ओकर बारे में हमन ला थोकन विस्तार से बतावा कि आप मन के वो यात्रा के का महत्व हे और ओकर का प्रभाव पड़ने वाला हे छत्तीसगढ़ में और छत्तीसगढ़िया मन में। पूरा प्रदेश भर के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन कांसा दे बर आतुर हे। वो कांसा जेन आज बउरत नहीं हे, पचहर के कांसा पठौहा म माढ़े हे, वो कांसा मन ल दे खातिर आज रथ ल अगोरत हे। तो पूरा प्रदेश के हर घर से कांसा, तांबा, पीतल, एकर दान लेकर के विश्व के सबसे बड़े हमर पुरखा देवता, हमर कुल देवता, हमर बूढ़ा देव के स्थापना करबो बूढ़ा तरिया में। कम से कम 71 फीट के मूर्ति बनाए के योजना छत्तीसगढ़िया क्रांति सेना, सर्व आदिवासी समाज, छत्तीसगढ़िया समाज मन करे हें। और लगातार पूरा प्रदेश भर में सरलग छत्तीसगढ़िया क्रांति सेना के रथ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई बहिनी मन लगातार चलत हे, बूता करत हे। अउ अवइया 8 अप्रैल के पूरा प्रदेश भर से छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर बूढ़ा तरिया मेर जुरिया के, सकला के एक बड़े महासभा, महासभा के साथ साथ जेन कांसा आए रही, तेन कांसा ला जेन हमन चौरा बनाए हन, माटी सकेले रहेन तेकर, उही चौरा में चघा के हमर छत्तीसगढ़ के मूर्तिकार ला हमर बूढ़ा देव के मूर्ति सिरजाए बर सौंपबो। ओकर बाद भी 8 तारीख के बाद भी जेन हमर के जरूरत के कांसा हे, जेन वजन के कांसा हे, वो 8 तारीख तक नहीं सकला सके। 8 तारीख के यहाँ के कार्यक्रम सिरवाए के बाद 11 तारीख के फिर से कांसा जिहाँ जिहाँ हमर सेनानी भाई बहिनी मन नहीं पहुँच पाए, उहाँ जा कर के कांसा लिही, अउ तब तक कांसा लिही जब तक 70 टन कांसा हमर तीर ना हो जाए। अउ वो कांसा, एती कांसा सकेलत जाही, मूर्तिकार मूर्ति बनावत जाही, अउ मूर्ति बने के बाद पूरा प्रदेश के हर घर में, हर मूल निवासी छत्तीसगढ़िया के घर में पिंवरा चाउर छींच के नेवता देबो। अउ वो दिन छत्तीसगढ़िया समाज के बूढ़ा देव के छइहां म, ओकर पौरी के छइहां म बड़े जान मेला के आयोजन होही, बड़े जान महासभा होही। अउ वही महासभा तय करही कि हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मन के दशा दिशा कोन रद्दा में रेंगही, ये इहाँ के छत्तीसगढ़िया लइका मन के रोजगार, ओकर मन के राजनीति, धर्म, नौकरी, खेती किसानी से लेकर के तमाम जतका भी विकास से जुड़े हुए मूल्य हे, ये विषय में निर्णय लिए जाही। ओकर बाद छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद ला स्थापित करे जाही। बघेल जी, हमन देखथन के जो आप मन के जो बूढ़ा देव बर जो अभी प्रयास किए जात हे, ओकर बर जो लड़ाई लड़त हा आप मन, त एकर जरूरत का हे? बूढ़ा देव भगवान की स्थापना की जरूरत का हे? अउ एकर से जो छत्तीसगढ़िया मन के जीवन में का बदलाव देखे ला मिलही आगे चल के? थोड़ा पाछू कोती जाए लगही। जब घर में कोनो कारज ह ठीक से नइ होवय, लइका मन रोवत रथें कि घर के सियान मन बीमार पड़त रथे, कतको दवा पानी कर ले, ठीक नइ होवय घर के वातावरण ह, तो हमर जुन्ना सियान मन कहंय, अरे सब करके देख डरे हो, थोड़किन घर के देवता, कुल देवता ह कहूँ रिसाय त निये, ओला देख लो, ओला मना लो, पठा लो, ओकर नेंग जोग कर लो। आज छत्तीसगढ़ के साथ में वही स्थिति है। छत्तीसगढ़ राज बने 23 साल होए के बाद भी छत्तीसगढ़िया मन आज भी दोयम दर्जा में है। चाहे ओकर भाषा ला ले लो, ओकर संस्कृति ला ले लो, ओकर तिहार बार ला ले लो, ओकर नौकरी पानी ले लो, ओकर राजनीति ला ले लो, ओकर खेती किसानी ले लो, ओकर खेती खार ला ले लो, ओकर नरवा नार ला ले लो, सबके सब दोयम दर्जा में है। हमन आंदोलन करत हन, 1950 से संवैधानिक अधिकार मिले हे, अउ वो अधिकार ला पाए खातिर आंदोलन करत छत्तीसगढ़िया। लेकिन होवत का हे, छत्तीसगढ़िया मन जेल जात हे, वापिस लौटत हे, पेशी दौड़त हे, लेकिन गैर छत्तीसगढ़िया मन ला कोई धरना प्रदर्शन आंदोलन करे के जरूरत नहीं पड़त हे। ओकर मन के चेहरा में आज भी अंजोर हे जगजग ले, अउ छत्तीसगढ़िया मन के चेहरा में अंधियार हे। काबर कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला लगथे कि छत्तीसगढ़िया मन के कुल देवता रिसा हे, तेकर सेती कतको उदिम कर लेन, तेकर बाद भी छत्तीसगढ़िया मन की स्थिति सुधरत नहीं है। मुख्यमंत्री बना देथन, मंत्री बना देथन, सांसद बना देथन, विधायक बना देथन, तेकर बाद भी छत्तीसगढ़िया मन की स्थिति में सुधार काबर नहीं आवत है? तो एक निर्णय में पहुंचिस छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा कि हमर कुल देवता रिसा हे, छत्तीसगढ़िया मन के कुल देवता रिसा हे, छत्तीसगढ़िया मन के पुरखा देवता रिसा हे। छत्तीसगढ़िया मन के पुरखा देवता रिसा हे त कइसे मनाबे? अउ कोन हे छत्तीसगढ़िया मन के कुल देवता? तो छत्तीसगढ़िया मन के कुल देवता हमर पुरखा देवता, हमर मूल देवता, हमर बूढ़ा देव हे। हमर पुरखा मन ह मर के देवता हो गे हे, तेने देवता मन ह हमर मन के कुल देवता, हमर मन के मूल देवता हे। बबा के बाप ला हमन बूढ़ा बबा किथन, बाप के बाप ला बबा, अउ बबा के बाप ला बुढ़वा बबा किथन। उही बुढ़वा बबा मर के देवता हो हे, बुढ़वा मर के देवता देव, बूढ़ा देव। हम सब छत्तीसगढ़िया मन के, हम सब मूल निवासी मन के यदि कुल देवता कोई हे, तो वो हे बूढ़ा देव। अउ उही बूढ़ा देव कहाँ हे? अंधियारी खोली में, रंधनी खोली में, जेकर बाप बबा मन ह, बबा के ददा ह अंधियार में हे, तेकर लइका मन अंजोर में कइसे आ सकत हे? अउ छत्तीसगढ़िया मन अपन कुल देवता ल कब पूजा करथन? दू घना। चाउर के नवा खाना रहिथे देवारी में, गहूं के नवा खाना रहिथे त फागुन म। बर बिहाव लग गे तब मायन भरबे त ओकर बाद। लेकिन आन प्रदेश ले आए तेकर मन के कुल देवता कहाँ स्थापित हे? चौक चौराहा में, इही छत्तीसगढ़ के सूरज नारायण के अंजोर में हे, त ओकर बाप के चेहरा में अंजोर परत, तेकर सेती ओकर औलाद मन अंजोर में हे। हमर बाप अंधियारी खोली में हे, अंजोर नहीं परत हे, त ओकर आल औलाद के चेहरा में अंजोर कहाँ ले, ओकर किस्मत, ओकर भाग्य में अंजोर कहाँ ले आही, ओकर करम में अंजोर कहाँ ले आही? काबर कि हमर कुल देवता ह अंधियार में मटियाए परे हे, धुर्राए परे हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन कुल देवता, अपन मूल देवता बूढ़ा देव ला अंधियारी खोली से निकाल के कांसा के विश्व के सबसे बड़े मूर्ति स्थापित करके जगजग ले सूरज नारायण के अंजोर में जब स्थापित होही, तो जैसे हमर कुल देवता के चेहरा में अंजोर आही, ओकर अंजोर ओकर आल औलाद, ओकर छत्तीसगढ़िया बेटा बेटी मन के मुखमंडल में आही। ओकर बाद देखो, जैसे ही हमर कुल देवता की स्थापना होही, हमर हैसियत नहीं है अपन कुल देवता की स्थापना करे के, जेकर से हम हन, जेन पहिली स्थापित हे, तेकर से हम हन, ओला हमन का स्थापित कर सकबो? ओकर स्थापना के बहाना छत्तीसगढ़ियावाद, मूल निवासीवाद के स्थापना करे के उदीम छत्तीसगढ़िया क्रांति सेना चलावत हे। जात में बांट बांट के हमर पुरखा मन ला रखिच, हमर देवता धामी ल रखिच। कोनो भी अगर मोर से शास्त्रार्थ करना चाहत हे विषय लेकर के, मैं खुला चुनौती देवत हूँ, खुला मंच में ये बात ला अपन चर्चा कर सकत हन, अपन मन गोठिया सकत हन। ककरो मन में भ्रांति होही बूढ़ा देव लेकर के, कुल देवता, पुरखा देवता लेकर के, तो मैं हमेशा उपलब्ध हूँ मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तीर। हमर मन के कुल देवता बूढ़ा देव हे, अउ वो बूढ़ा देव के स्थापना करके अपन आप के स्थापना करे के उदीम हे। अउ जेन दिन बाबू बूढ़ा देव के स्थापना बूढ़ा तरिया में होही, वो दिन आप ला खुद ला ये बात के एहसास होही कि अब छत्तीसगढ़िया मन के देवता मान गे हे, ओकर मान गउन पूरा हो गे हे। अब छत्तीसगढ़िया मन की स्थिति में तेजी से बदलाव आही, तेजी से परिवर्तन आही। बघेल जी, हमन ला एक चीज बतावा, जो बूढ़ा देव के जो मूर्ति हे, ओहा कांसा के ही ओमा दान काबर करना हे? ओमा कोई पीतल भी, सोना भी, चांदी भी, लेकिन ओमा कांसा के का महत्व हे? थोड़ा हमर दर्शक मन ला बतावा खुल के। कांसा के संग में तांबा घलो लेना हे, पीतल घलो लेना हे, लेकिन हमार छत्तीसगढ़ के संस्कृति में जोन कांसा के महत्व हे, सोन चांदी ओतका महत्वपूर्ण नहीं हे हमर छत्तीसगढ़िया संस्कृति में। एला अइसे समझे जा सकत हे, जब हमन अपन बेटी के बिहाव करथन, टिकावन में पचहर देथन, कतको बड़े से बड़े धन्ना सेठ रहय, चाहे कतको गरीब से गरीब हमर भाई बहिनी मन रहय, लेकिन अपन बेटी ला पचहर में कांसा के ही पांच ठी बर्तन दिए जाथे। एकर मतलब ये होइस कि छत्तीसगढ़ के संस्कृति, छत्तीसगढ़ के संस्कार में सोन चांदी से भी ज्यादा महत्वपूर्ण धातु यदि कोई हे, तो वो हे कांसा। काबर कि अपन बेटी ला दे बर सबसे मजबूत धातु चुनथे छत्तीसगढ़िया मन। हमर पुरखा मन ये रीति नीति ल बनाए हें, कांसा में खाबे त पूरा पौष्टिक आहार मिलथे, कांसा के बर्तन में पानी पीबे तो पूरा ओकर गुण ह मिलथे। कांसा ही हमर बर सबसे महत्वपूर्ण अउ सबसे शुद्ध धातु माने गे हे छत्तीसगढ़िया संस्कृति में। अउ हमन तो बूढ़ा देव सिरजावत हन, अपन कुल देवता सिरजावत हन, तेकरे सेती छत्तीसगढ़िया संस्कृति के अनुरूप कांसा से ही विश्व के सबसे बड़े मूर्ति बनही, ठोसलगहा मूर्ति बनही। एमा सोन अउ चांदी घलो डराही। सोन चांदी भी जेन मन देना चाहे, मैं आह्वान करत हूँ, सोन चांदी घलो चढ़ाही, लेकिन एकर जेन बेसिक जौन धातु हे, धरातल के जौन धातु हे, तेन ह कांसा हे। कांसा में मिंझर के सोन, चांदी, प्लेटिनम अउ जतका हैसियत छत्तीसगढ़िया मन के देना चाहे, मैं आपके चैनल के माध्यम से सबला नेवता पठोवत हूँ, सबला पिंवरा चाउर छींच के नेवता देवत हूँ कि 8 अप्रैल के जुरियावव, संग में मांदी भात खाबो, कांसा दान करबो, कांसा चघाबो, अउ हमर मूर्तिकार ला मूर्ति सिरजाए बर कांसा सौंपबो। अउ अवइया बहुत जल्दी जब मूर्ति बन जही, त मूर्ति के स्थापना बर, ओमा जीव पारे बर, पूरा छत्तीसगढ़िया मन ला फेर से नेवते बर, हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई बहिनी मन आपके दुआरी म आके नेवता नेवतही। बघेल जी, आप मन नहीं लागथे कि ये जे मुहिम हे, एला सरकार ला उठाना चाहिए रिसे, और ओकर बाद जे पूरा छत्तीसगढ़ के जो रूपरेखा और पूरा जो नक्शा बदलतिस, वो देखने लायक रहतिस। छत्तीसगढ़िया सरकार और छत्तीसगढ़ियावादी सरकार, ये दुनों मा आप मन के का राय हे? जतका झन मंत्री बने, दू झन ला छोड़ के, मुख्यमंत्री से लेकर के सब के सब छत्तीसगढ़िया आय, दू झन ला छोड़ के। मुख्यमंत्री, गृह मंत्री, शिक्षा मंत्री, संस्कृति मंत्री, कृषि मंत्री, तमाम। तेकर बाद भी स्थिति में परिवर्तन काबर नहीं आवत हे? वो सरकार में जेन मन ह साड़ी लेवना खात रहिन हे, यहू सरकार में उहिच मन ह साड़ी लेवना खात परदेसिया मन। छत्तीसगढ़िया होय भर से नहीं होवय, छत्तीसगढ़ियावादी होय लगही। अभी के जौन सरकार हे, तेन कांग्रेसवादी सरकार हे, पार्टीवादी सरकार हे। हम चाहथन माटीवादी सरकार, महतारीवादी सरकार, मनखेवादी सरकार। माटीवादी छत्तीसगढ़, महतारीवादी छत्तीसगढ़ महतारी, मनखे छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के सरकार जेन दिन छत्तीसगढ़ में स्थापित होही, तेन दिन हम सबके भला होही, छत्तीसगढ़ महतारी के वैभव पूरा विश्व में बगरही। अउ रिहिस बात, एला सरकार ला उठाना चाहिए। सरकार काला काला उठा डरही? अपन दिल्ली के राजनेता मन बर फूल के गदिया बिछाही, ओला उठाही कि किसम किसम के ओकर मन के व्यवस्था बनाही कि जतका देश में चुनई हो तेकर बर पैसा पठोही। त वो पार्टी के सेवा करत करत लहस जथे, तो छत्तीसगढ़िया मन के सेवा कतका जुअर करही, छत्तीसगढ़िया मन के देवता के स्थापना कतका जुअर करही। ओकर मन के देवता धामी ये नो हे, ओकर मन के देवता धामी दिल्ली में बैठे बड़का बड़का ओकर नेता मन हे, ओकरे मन के पैलगी करही, ओकरे मन के पूजा करही, ओकरे मन के स्थापना करही। छत्तीसगढ़िया क्रांति सेना माटी महतारी मनखे के पहिली पैलगी करही, अपन कुल देवता, पुरखा देवता, मूल देवता, बूढ़ा देव के पैलगी करही, तब जाकर के छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ बनही। बघेल जी, हमन देखथन 2023 म चुनाव भी हे, त आप मन ला का लगथे, सत्ता बदलही त ओह माटी के सरकार रही के वहू पार्टी के सरकार रही? छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ऊपर हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना फिर से बदल के दूसर बनाना चाहत हे, नवा बनाना चाहत हे, माटीवादी सरकार बनाना चाहत हे कि पार्टीवादी सरकार बनाना चाहत हे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक किरिया, एक संकल्प हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना मनखेवादी, व्यक्तिवादी संगठन नो हे। ये ह संगठनवादी व्यक्ति पैदा करे के मुहिम हे। अउ हम नइ जानत रहेन ये पार्टीवादी निकल जाही, हमला लागिस कि ये माटीवादी हे। हमर समर्थन में सरकार बने, हमर विरोध के कारण वो सरकार गिरे हे। लेकिन जैसे ये बनिस सरकार में, अपन रंग दिखाना शुरू कर दिस। कोलिहा ह बघवा के खाल ल पहिर लिही, त कतेक दिन तक बघवा दिखही? एक न एक दिन ओकर खाल उतरही, अउ वो उतर गे। वो खाल ह उतर के समझ में आगे, अरे ये तो कोलिहा हे, जेला बघवा समझत रहेन, ये तो पार्टी पुत्र निकल गिस, जेला माटी पुत्र समझत रहेन। तो हर बार ऐसे नहीं होय बाबू कि दही के बोहरा में कपसा लिला जाए, एक बार लिला गे। ये बार छत्तीसगढ़िया क्रांति सेना कुछ मजबूत सोचे हे, कुछ अच्छा सोचे हे, अउ ये बार छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री नहीं, छत्तीसगढ़ियावादी मुख्यमंत्री बनाए के मुहिम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे। अउ अगला सरकार छत्तीसगढ़ियावादी बनाबो, माटीवादी, महतारीवादी बनाबो। हमर चर्चा के आखिरी सवाल बघेल जी आप मन से। हमन देखत हन कि विश्व के सबसे बड़े मूर्ति बूढ़ादेव के आप मन स्थापित करे जात हा, अउ आज हमन जानत हन कि विश्व के सबसे छोटे मूर्ति, सबसे सूक्ष्म रूप आज आप मन ला एक प्रतिभाशाली एक युवक हे, नौजवान युवक, जे ह धमतरी के रहने वाला हे, वो ह आप मन ला भेंट करे हे। अइसने कितका झन कलाकार छत्तीसगढ़ से निकल के आथे या जेमन ला पहचान नहीं मिल पाए, त ओमन के का संभावना हे छत्तीसगढ़ में? काबर कि इहाँ में काबिलियत के कमी नहीं हे, इहाँ हुनर के कमी नहीं हे। ओमन बर आप का संदेश देना चाहत हा? ओमन अपन आप ला कैसे उभार के लाएं छत्तीसगढ़ में अउ अपन नाम रोशन कर पाएं? छत्तीसगढ़ महतारी के अचरा में हमर छोटे से छोटे रचनाकार, जेला सामान्य आँखी से नहीं देखे जा सके, तैसन जिनिस ला बनाने वाला भानु प्रताप भाई, पर्वतारोही हमर खेमराज भाई, हमर छत्तीसगढ़ के वाद्य यंत्र के संकलन करने वाला भाई संजू सेन, ऐसे तमाम हीरा छत्तीसगढ़ महतारी के अचरा में हे। आप ठीक बोले हो, मैं समर्थन करता हूँ आपके बात के कि छत्तीसगढ़ महतारी के कोरा म काहीं जिनिस के कमी नहीं है। एक से एक मूर्धन्य कलाकार हे, छत्तीसगढ़ महतारी पैदा करे हे, लेकिन कहाँ हे? अंधियार में। जब हमर कुल देवता अंधियार में, तो हमर लइका मन कहाँ ले अंजोर में रही? ये सब चीज ठीक होही। ये कोई पार्टीवादी सरकार से एकर मन के भला होने वाला नहीं है, ये मन ला प्लेटफॉर्म मिलने वाला नहीं है, ये मन ला अवसर देने वाला नहीं है। एकरे मन से गिफ्ट लेवत हे। हाँ, बहुत अच्छा बनाए बाबू, हाँ, मोला भेंट कर दे। बड़ा दुर्भाग्य हे। ओला तैं का भेंट करत हच, सरकार का भेंट करत हे? ओला जिए बर रोटी के जरूरत हे, सम्मान के जरूरत हे, पैसा के जरूरत हे, जांगर हे ओकर तीर, अवसर के जरूरत हे। त तैं नहीं दच ओला अवसर, तैं ओला शाबाशी नहीं दच। पेपर में सिर्फ छपवा करके इतिश्री कर लेबे, ओकर जीविकोपार्जन, ओकर परिवार के रहन सहन के जोखा कोन मड़ाही? अउ काकर बर सरकार बने हच? दिल्ली दरबार सरकार बने हच? दिल्ली के वोट से सरकार बने हच कि हम छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के वोट से सरकार बने हच? तोर पहला दायित्व का हे? हमर छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन, जेन मन ह अतेक सुंदर बूता करत हे, तेन मन ला आगू बढ़ाए के, ओमन ला आशीर्वाद दे करके, ओकर हाथ ला तीर के मजबूत कांध बनाए के काम होना चाहिए। ये नहीं होवत हे अउ नहीं हो सकय जब तक छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी, माटीवादी, महतारीवादी, मनखेवादी सरकार नहीं बनही, तब तक मोर छत्तीसगढ़ के कलाकार भाई मन के उद्धार नहीं हो सकय। मैं बूढ़ा देव ल पैलगी करत हंव, बूढ़ा देव के पौरी में अपन माथ नवावत हंव, अउ मोर लइका मन ला ताकत दय, हिम्मत दय, बुद्धि दय, आंदोलन करे के क्षमता दय, अपन हक ला पाए बर लड़ई लड़े के साहस पैदा हो। अउ अवइया बेरा में इही साहस, इही जवानी छत्तीसगढ़ महतारी ला आजाद करही, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी राज स्थापित होही। मोर अइसने बड़े-बड़े कलाकार भाई मन ना केवल ये छत्तीसगढ़, ना केवल ये भारत देश, विश्व के क्षितिज में, विश्व के सबसे ऊपर ठउर में मोर छत्तीसगढ़ महतारी के कलाकार बेटा बेटी मन स्थापित होही, ये मोर भरोसा हे, ये मोर दावा हे। आप मन हमर साथ देखत रहा, अभी छत्तीसगढ़ क्रांति सेना के अध्यक्ष अमित बघेल जी हमर संग जुड़े रहिन हे, अउ ओमन के अभी जो बूढ़ा देव रथ यात्रा हे, ओकर ले तमाम छत्तीसगढ़ में ओमन के यात्रा चलही। ओमन ला बहुत बहुत शुभकामनाएं हमर तरफ से। अउ मैं आपके साथ हूँ प्रियांशु कश्यप। आगे के खबर ला जुड़े रहा आरजे न्यूज़ के साथ।